ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਅਸਲਾਮ ਅਲੈਕਮ ਜੀ ਮੈਂ ਮੌਜੂਦਾ ਜੀ ਪਤਿਕੜ ਸਾਹਿਬ ਤੋਂ ਬੱਸੀ ਖਾਨ ਰੋਡ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅਜੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਵਾਵਾਂਗੇ ਬਹੁਤ ਹੀ ਪਵਿੱਤਰ ਦਰਗਾਹ ਔਰ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਦਾ ਦੂਜਾ ਮੱਕਾ ਰੋਜ਼ਾ ਸ਼ਰੀਫ ਦਰਗਾਹ ਸਰਹੰਦ ਐਸਾ ਮਣੀ ਵੱਡਾ ਆਕਾਰੀ ਇਹਦਾ ਦਰਸ਼ੀ ਦਰਵਾਜ਼ਾ ਤੇ ਇਹ ਦਰਗਾਹ ਹੈ ਜੀ ये रोज़ा शरीफ है सूफी टीचर शेख अहमद सरहदी ज फिहगढ़ साहब के बिल्कुल उत्तर वाल बसी पठान रोड पर स्थित है सामने लिखा नज़र आ रहा है मुजादिद सानी शेख अहमद फरूकी नक्शाबादी सरहदी सूफी टीचर शेख अहमद सरहदी 1630 ਤੋਂ ਲੈ ਕੇ 1624 ਤੱਕ ਅਕਬਰ ਬਾਦਸ਼ਾਹ ਔਰ ਜਹਾਂਗੀਰ ਬਾਦਸ਼ਾਹ ਦੇ ਸਮਕਾਲੀ ਰਹੇ ਹਨ ਤੇ ਇਹ ਵੀ ਕੁਝ ਲਿਖਿਆ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਉਰਦੂ ਵਿੱਚ ਛੋਟੀਆਂ ਇੱਟਾਂ ਦੀ ਬਣੀ ਹੋਈ ਏ ਇਮਾਰਤ ਮੁਸਲਮਾਨ ਆਰਕੀਟੈਕਚਰ ਦਾ ਨਮੂਨਾ ਐ ਵੀ ਲਿਖਿਆ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਜੇ ਘੇੜ ਦੇ ਉੱਤੇ ਉਰਦੂ ਵਿੱਚ ਹੈ ਸਭ ਕੁਝ ਦਰਸ਼ਨ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਰੋਜ਼ਾ شریف ਦਰਗਾਹ ਸੂਫੀ ਟੀਚਰ ਸ਼ੇਖ ਅਹਿਮਦ ਸਰੰਦੀ ਚੰਡੀ ਪੰਜਾਬ ਮੁਸਮਨ ਪਾਈ ਚਰਦੀ ਬੜੀ ਪਵਿੱਤਰ ਦਰਗਾਹ ਹੈ ਵਰਗ ਆਕਾਰੀ ਦਰਵਾਜੇ ਉਹ ਹੀ ਬਣਾਨੇ ਦੱਸ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਇਮਾਰਤ ਦਰਸ਼ੀਨ ਦਰਵਾਜਾ ਔਰ ਵਰਗਾ ਸ਼ਾਹਜਹਾਂ ਦੇ ਸਮੇਂ ਬਣੀ ਸੂਫੀ ਟੀਚਰ ਸ਼ੇਖ ਅਹਿਮਦ ਸਰੰਦੀ ਦੇ ਬੱਚਾ ਵੱਲੋਂ ਇਹ ਤਿਆਰ ਕਰਵਾਈ ਗਈ। ਤੇ ਮੇਲਾ ਲੱਗਣ ਵਾਲਾ ਹੈ। 21 ਤੋਂ ਲੈ ਕੇ 23 ਤੱਕ ਇੱਥੇ ਮੇਲਾ ਲੱਗਣ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਹਰਸ ਸਾਲਾਨਾ ਮਨਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਤੇ ਦੁਕਾਨਾਂ ਸਿੱਗੀਆਂ ਹੋਈਆਂ ਹਨ। ਤੇ ਆਓ ਚਲਦੇ ਹਾਂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਦਰਸ਼ਨ। ਤੇ ਹੁਣੇ-ਹੁਣੇ بارش ਪੈ ਕੇ ਹਟੀ ਹੈ ਤੇ ਪਾਣੀ ਰਸਤੇ ਵਿੱਚ ਖੜਾ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਹੈ। ਕਾਫੀ ਤੇਜ਼ بارش ਸੀ ਕੁਝ ਚਿਰ ਪਹਿਲਾਂ बोल लियोनिया मोड़ना हाथ जोड़ के सुनाया गया को शायद सीन की है क्या होता स लियो है हां अच्छा वाला जन हां पर ओ ਤੇ ਸਲਾਨਾ ਉਰਸ ਮੁਬਾਰਕ ਦੀਆਂ ਤਿਆਰੀਆਂ ਚੱਲ ਰਹੀਆਂ ਹਨ ਜੋਸ਼ੋਕਰੋਸ਼ ਨਾਲ ਤੇ 21 ਤੋਂ ਲੈ ਕੇ 23 ਗਸਤਕ ਸਲਾਨਾ ਉਰਸ ਹੈ ਅੱਜ 19 ਅਗਸਤ ਹੈ ਤੇ ਸਾਹਮਣੇ ਨਜ਼ਰ ਆ ਗਈ ਜੀ ਸ਼ਾਨਦਾਰ ਖੂਬਸੂਰਤ ਇਮਾਰਤ ਤੋਜਾ ਸ਼ਰੀਫ ਸਰਹੰਤ ਕਰੋ ਜੀ ਦਰਸ਼ਨ ਗਰਗਾ ਤੋਜਾ ਸ਼ਰੀਫ ਸਰਹੰਤ veit æ yeah? ਸામਨੇ ਇੱਕ ਬੜਾ ਪ੍ਰਾਤਨ ਤਮ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਤੇ ਇਹ ਇੱਕ ਤਖਤੀ ਲੱਗੀ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ ਉਰਦੂ ਔਰ ਇੰਗਲਿਸ਼ ਵਿੱਚ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਦਰੋਂ ਦਰਸ਼ਨ ਕਰਾਵਾਂਗੇ ਫਿਲਹਾਲ ਰੋਜ਼ਾ ਸ਼ਰੀਫ ਦਰਗਾਹ ਦਾ ਮੇਨ ਡੋਰ ਬੰਦ ਲੱਗ ਰਿਹਾ ਹੈ ਤੇ ਅੰਦਰੋਂ ਵੀਡੀਓਗ੍ਰਾਫੀ ਦੀ ਇਜਾਜ਼ਤ ਨਹੀਂ ਮਿਲੀ इस करके तु ही दर्शन करवा रहे हैं रोज़ा शरीफ सरहंदे आर्किटेक्चर का एक अद्भुत नमूना रोज़ा शरीफ सरहद ਬਾਰ ਨਕਾਸ਼ੀ ਦੇ ਕੁਝ ਨਿਸ਼ਾਨਾਤ ਦੋਨੋਂ ਤਰਫਾਂ ਉਪਰਤ ਨਕਾਸ਼ੀ ਬਾਕੀ ਸਾਰੀ ਕਲੀ ਕੀਤੀ ਹੋਈ ਹੈ ਔਰ ਇਹ ਨਕਾਸ਼ੀ ਨਿਸ਼ਾਨ ਬਚੇ ਹੋਏ ਹਨ ਇਹ ਪ੍ਰਜ਼ਰਵ ਕੀਤੇ ਹੋਏ ਹਨ ਤੇ ਅੰਦਰੋਂ ਵੀ ਆਹਾ ਦੇਖਣਯੋਗ ਹੈ ਜੀ ਪ੍ਰਤਨ ਨਕਾਸ਼ੀ ਤਰਤਰਾ ਦੇ ਫੁੱਲ ਬੂਟੇ और ये भी दरगाह है बड़ी पुरातन इमारत है ये भी, और ओ पुराने दरवाजे है देखो पुराने डोर के लगे हुए हैं दरवाजे च मेखा लगिया हुई हैं गुरुद्वारा फतेहगढ़ साहब इतों नज़दीक ही है जिस दुनिया तो इतने तक सुनाई दे रही हैं बहुत नज़दीक है

अब जनरल नॉलेज की बात यह है कि जब भी कोई इसमें इस्लाम में या इस कोई शेरखानी करता है तो अल्लाह तबारक तला जो है एक मजदिद को पैदा करता है होता है सौ साल बाद पैदा ठीक है जो गुनाहों की बहुत ज्यादा ज्यादा हो जाती है मतलब जुलुम ज़्यादा होने लग जाते हैं तो अल्लाह तबारक एक अपने बंदे को पैदा करता है जो उसके मुकाबले में खड़ा होता है तो अकबर बादशाह के टाइम के ज़माने पर जो है उन्होंने

जी उसके बाद ही उर्स होता है, नहीं है, नहीं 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 है। जो, उसका मतलब ये होता है कि जब उनकी मौत का जो टाइम है ना जिस दिन जिस वक्त उनकी मौत हुई तो एक साल बाद जैसे पंजाबी में कहा जाता है बरसी जी जी उर्दू में कहा जाता है उर्स अब मनाया जा, मना जा रहा है और उस ये तेईस को कुल है लास्ट इक्कीस कितनी इस है इक्कीस बाईस तेईस को मनाया जा रहा है इक्कीस बाईस तेईस अगर चांद के हिसाब से चले तो चांद बीस छब्बीस सत्ताईस अट्ठाईस ठीक है सफर की सफर में ना सताइस अट्ठाईस छब्बीस सत्ताईस अट्ठाईस लोग आते हैं यहाँ पे हजकल एक वसीला मानते हैं लक्का महबूब जो है बंदा अल्लाह ने उसको कबूल किया जी जी जो जो अल्लाह का हुक्म था नबी का हुक्म हु ना अमल किया और जो है खुद भी अमल किया लोगों को भी राह रास्ते पर चलाया फिर जो है ना अब हम जैसे हाँ हाँ हाजिर लेकर आते हैं तो सिफारिश डालते हैं ऐसे लोगों की अल्लाह के वली जो जो है बुजुर्ग लोग जो हैं जिनको अल्लाह प्यारा जिनको अल्लाह से प्यार हो गया है अल्लाह ने उनको कबूल कर लिया हम जैसे गुनागार आते हैं ऐसे लोग ऐसे अल्लाह के वलियों वली वसीला मांगते हैं इनके वसीले कम से कम इनका वसीला से हमको दे दे हमारी हाजत पूरी कर दे हम तमाम तमाम गुनाहों से तोबा करते हैं आज के बाद और आगे के लिए हम इस गुनाह पे इन गुनाहों से बचेंगे ऐसे ऐसे लोग पूरे हाजत लेके आते हैं कोई लंगर में लगाते हैं किसी की मन्नत तो होती है अभी हमारा ये काम हो जाए तो हम इसमें लंगर में इतना पैसा लगाएंगे जो बकरा देंगे कोई भी हाजत अपना राशन दे सकते हैं कुछ हाजत पूरी होने के बाद देते हैं को पहले दे देते हैं ऐसे ऐसी मंडे पे यहाँ लोग आते हैं ठीक है बड़ा शांति है कुछ नहीं है, ऐसा बड़ा शांति बहुत पीसफुल है, बड़ा बड़ा है।, है। हर वर्ष है आते, है। आते हैं आप हाँ जी हर साल हर साल आते हैं पाकिस्तान से भी संगत कल आएगी कल पाकिस्तान से संगत आएगी काफी लोग आते हैं ठीक है यहाँ भी इंडिया से भी आए हैं इंडिया से तो काफी लोग आते हैं काफी लोग से भी काफी आते हैं बाकी यूपी बिहार हर जगह की मेला हिंदुस्तान के हर कोने से हर कोने से यानी कि मेला है तीन दिन का बड़ा तीन दिन है। जितने आप जितनेवाई नवाज नवाज का भी अब वली वाली कहा जाता है सात सौ आठ सौ साल होगी होगी उनको सात सौ आठ सौ नौ सौ साल होगी उनको गुजरने को उनको मतलब इस दुनिया से पर्दा करने को सात सौ आठ सौ साल होगी सात आठ सौ साल बड़े बड़े बादशाह उनकी बागा में जाते है तो फिर ऐसे ही सौ सौ साल बाद कभी सौ साल पचास साल बाद लो, ऐसे लोगों वाला ताला पैदा करता है। तो में रह जाते हैं ऐसे अल्लाह लो, के लोग वसीला मांगते हैं अपने गुनाहों की तोबा मांगते हैं अब ड्रग कोई मांगेगा सुनेगा भी नहीं तो वसीला मांगते हैं कुरान में भी इस चीज़ का जिक्र आया वसीला तलाश करो मुझ तक मांगने का मुझ तक पहुंचने का वसीला तलाश करो अब अल्लाह को पहचानने के लिए हमने अल्लाह को देखा तो नहीं मगर नबी के जरिए देखा हमने नबी ने बताया तो हमने मान लिया तो अल्लाह के नबी के वसीले से ऐसे वो बुजुर्गों के वसीले से हम लोग जो है अपनी हजरतें पूरी करते हैं ठीक है जी बहुत बहुत शुक्रिया धन्यवाद ਸੋਨ ਹਲਵਾ ਦੀ ਮਠਿਆਈ ਇੱਥੇ ਵੀ ਬਣੀ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ ਲੰਦੇ ਪੰਜਾਬ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵਿੱਚ ਇਹ ਬਹੁਤ ਬਣਦੀ ਹੈ ਸੋਨ ਹਲਵਾ ਬਹੁਤ ਵਿਕਦੀ ਹੈ ਤੇ ਇੱਥੇ ਵੀ ਵਿਕ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਰੋਜਾ ਸ਼ਹੀਦ ਦੀ ਕੰਧ ਨਾਲ ਦੱਖਣੋਲੇ ਪਾਸੇ ਇੱਕ ਸਮਾਰਕ ਬਣਿਆ ਹੈ ਸ਼ਹੀਦ ਸਰਦਾਰ ਉਦਮ ਸਿੰਘ ਉਰਫ ਰਾਮ محمد ਸਿੰਘ ਆਯਾਤ ਤੇ ਸ਼ਹੀਦ ਉਦਮ ਸਿੰਘ ਦਾ ਸਮਾਰਕ ਹੈ ਤੇ ਇਥੋਂ ਕੁਝ ਹੀ ਕਦਮਾਂ ਤੇ ਕੁਝ ਦੂਰ ਤੇ ਹੈ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪਤੇਗੜ ਸਾਹਿਬ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪਤੇਗੜ ਸਾਹਿਬ ਇੱਥੇ ਛੋਟੇ ਸਾਹਿਬ ਜਦਾਂ ਨੂੰ ਨੀਹਾਂ ਵਿੱਚ ਚਣਕੇ ਸ਼ਹੀਦ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਯਾਦ ਵਿੱਚ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਇੱਥੇ ਮੁਗਲ ਕਾਲ ਵੇਲੇ ਇੱਕ ਵਿਸ਼ਾਲ ਕਿਲਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਬੰਦਾ ਸਿੰਘ ਬਹਾਦਰ ਨੇ ਮਈ 1710 ਵਿੱਚ ਉਸ ਕਿਲੇ ਨੂੰ ਨਸਤੇ ਨਬੂਦ ਕਰ ਦਿੱਤਾ ਸੀ ਅਤੇ ਛੋਟੇ ਸਭ ਜਦਿਆਂ ਦਾ ਪੜਾ ਰਿਆ ਸੀ ਤੇ ਲੇਕਿਨ ਇੱਥੇ ਧਾਰਮਿਕ ਸਥਾਨ ਦਰਗਾਹਾਂ ਅਤੇ ਰੋਜ਼ਾ ਸ਼ਰੀਫ ਸਰਹੰਦ ਮਹਿਫੂਜ਼ ਰੱਖੇ ਗਏ ਜਿੱਥੇ ਅੱਜ ਵੀ ਸੰਗਤਾਂ ਲੱਖਾਂ ਸੰਗਤਾਂ ਆਉਂਦੀਆਂ ਹਨ ਤੇ ਨਤਮਸਤਕ ਹੁੰਦੀਆਂ ਹਨ ਸਾਹਮਣੇ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਜੀ गुरद्वारा फतेहगढ़ साहब